फेर काखर घर बरात निकले हे भैया? अरे वही तोर दुश्मन जलेश्वर करिया के बरात तो निकले हे। अइसे? ए दे निकल गे हंव, रस्ता म हवंव मोर अम्मटहा करौंदा। तोर ले जादा मोला तरतरी हे तोला देखे के। तभो जल्दी आ भाई, तोर संग मड़वा म बइठे बर कतका सधाए हवं। फेर एमन काबर रुक गे भई? एती मोर बाई ह जल्दी आके मोर बर भड़कत हे। जा रे, ओ गाड़ी में स्टेपनी हे, ते लाबे, जा, जा उही जा। एह ददा नोहे, माटी के गदा हे। एह काबर बीच रद्दा म बिघ्न बाधा कस गाड़ी में खड़े हे? अरे लांटवा न गा, तैं अउ उंकरे तीर अड़े हस। अरे राहा तो जी, बंद करे तुंहर बाजा ला। अरे एला कइसे हटवावंव रे, ए तो पंचर खड़े हे, एखर चक्का पक्का सब निकले पड़े हे। जा त रे, सीट के तरी मुरसरिया हे, तेला लाबे, टेक के पंचर ला बनाहूं। हाँ। मोही ल उतरे ल पड़ही रे, मोरे बरात में साले मन ला बाधा पड़ना रहिस हे। एके ठा रद्दा तेनो में मन पंचर करे फटकार रखे। उठा के फेंक साले मन के तीन गोड़िया ला। अरे ओला कइसे फेंकबे? ओ तो कौहा लोडिंग हवय, खाली रहितिस त हमी मन पेल के नइ तिरिया देते। अरे हटा तोर गरहन लेती, मोर बरात निकले तर कान ने भी असन रद्दा ल छेके खड़े हस। अरे मोला शौक हे का कोखरो रस्ता रोके के? अरे गाड़ी घोड़ा के काम हे, सामान धर के जात रहे, पंचर हो गे त मैं कइसे करूं? जा त रे, झांक लगे धुन नहीं, देख के आबे, नहीं लगे हे तइसे लगत हे। हाँ। ये साले कइसे संगवारी बने, चाकर जगह म अपन गाड़ी के पंचर ल बना लेतिस त हमू मन कोरे कोर निकल जातेन। अरे रा चुप, चुप। ते बिन बुद्धि के मनखे हे का जी, कोनो ल शौक लगथे अपन गाड़ी घोड़ा ल बिगाड़े के? लगे हे गा पहिलीच। अरे बनावत तो हंव गा, अकेल्ला मनखे कतेक ला बनाहूं, लोडिंग गाड़ी हे, धीरे धीरे अपन बनावत हंव रे भाई। अरे हमन ला नाके के पुरती जगह दे रे भाई, ओकर बाद त बनात रहिबे आराम से 4 महीना ले। अरे अइसे गोठियाथे नहीं, 4 महीना लगी हे, दे बन तो जाहा 2 घंटा म, महूं जाहूं रे भाई, मैं बइठे नहीं रहंव। जा त रे छोटू, 17-18 के पन्ना लाबे। अरे मैं नहीं लावंव गा, 10 घले भेजत हस, जानबूझ के पंचर कर लेत भनी खर बरात हे जगले झन ना कहि कहि के, आहा, मैं नहीं लावंव। दूसर बर जलन करत करत तुंहर पीढ़ी आत रे कपटी साले। कपटी काला कहे? तोर ददा के में हाड़ा गाड़े, तइसे रद्दा रोक के खड़े हे। भाग साले, तोरे से।